संदीप। हाँ। एक नंबर का माल है। कड़ै? बाइक पे गया रे, एक नंबर का गुलाब का फूल है भाई। बात सुणे, गुलाब का फूल नहीं, ओडेड कांडे हैं। कांडे हैं? हाँ। मतलब? बुड्ढा की साली है या। बुड्ढा वो? हाँ। वो खूंखार आदमी रहा। बाकी यार, ट्राई तो मारूंगा यार। तू सारी ट्राई यार में बढ़िया रहे यार। ना ना, ये आखिरी ट्राई है। तेरी ट्राई कदे कामयाब हुई है? या ब्याह पे रुक जाएगी। अच्छा। अरे संदीप। हाँ भाई। या उरे रह के? भाई, बेरा कोनी, मन्ने भी आज देखी है यार। आज देखी है? हाँ। अरे एक बात बताऊँ मैं? 1 घंटा में इसका सारा बेरा पाड़ दूंगा मैं। कित की है, सारा पानी पाड़ बगा दूंगा मैं। कर यार, या तो। यार, ये पाइप भी गेरने थे मन्ने। तेरा भाई बैठा है यार, पाइप भाई गेरेगा। तू यार, तू यो काम करके आ जा यार। पाइप गेर दिए तो फिर। अरे तू चिंता ना करे। ठीक, समझ जाऊँ। तू जल्दी जा, तू आ, तू तो पाछे कट्ठे मिला लेंगे। दिल मेरा संभल जाए, दुआ करना। बुड्ढा, बुड्ढा। बुड्ढा के गल भाई? आइए, छपटे। सुना। ठीक है, ठीक है, बैठ। आ गया था मैं, गाल में को था मैं, बुड्ढा भाई ने फेट लिया। अच्छा। हाँ। हाँ, बहुत बढ़िया करया। और कई दिन हो गए थे। हाँ। जीजा, खेत दिखाण की कहो थे। भीतर हो ले, तो फिर अपना आप दिखा लूंगा। बुड्ढा, या कौन है? साली है मेरी। फिर तो मेरी भी साली लगी यार। ज्यादा नहीं। यार, मजाक करूँ ना, तेरी साली लगे तो फिर मेरी भी लगे है। भड़क ना देओ ज्यादा। के वाणा है थारे? छोरा हो रहा है मेरे। फिर तो मैं चाचा बन गया यार। फालतू नहीं, ताऊ। अरे ताऊ ला ले, फिर पार्टी पुर्टी कर देगा। पार्टी तो तेरी बने है, लेकिन 1 मिनट रुक, फोन आ रहा है। हेलो, हाँ, टपका दे सुसरा ना, मैं देख लूंगा। अरे टपका दे, ज्यादा भड़क ना लिया करे। हाँ, ठीक से। हाँ संदीप, ये बता के कौन था तू? कुछ को नहीं कहूँ था भाई, मैं तो मजाक कर रहा था। अच्छा, ठीक है फिर। हाँ, ठीक है, चल लूँ मैं फिर। हाँ, ठीक है, जा। ये खेत पूजा अपने, देख ले। ये आड़ तै लेके या बाडरी चौगरदू की सुरसम, वो देख उस साइड का वो खंबा दिखण लग रहा। ये सारे अपने खेत हैं। अच्छा। हाँ, एक काम कर, जाके सेल्फी सुल्फी ले ले, ठीक है? नेजा, पूरा भाई। आया। हाँ। के बात, पानी पुनी कौन दे रखे इसमें? पानी हफ्ते पहले तो दिया था, ये नीचे ना लगा रखा पानी, उसमें चल रहा से, फिर इसमें आऊंगा पानी लगांदा लगांदा। खाद बीज रे? खाद बीज मार दिया इसमें, खाद तो। मार दिया? हाँ। कोई दिक्कत हो ना? हाँ, हाँ। बता दिए, मैंने कर रखी है बात, ना, वो लेवल भेज देंगे। तो खाद की कमी सा कोनी, खाद पड़ी सा अपने धोरे। अच्छा, अच्छा। जरूरत पड़ेगी, मैं फोन कर दूँ आपके धोरे, ठीक है? हाँ, फोन कर दिए। आजा, उड़े बैठांगे इतने। ठीक, ठीक। हाँ, आजा। हाँ भाई नेजा। हाँ जी। हाँ बाबूजी, चाय पानी बना लिया हूँ। ना यार नेजा, बस दिमाग खराब कर रखा चाय पानी ने तो। तो के सेवा करूँ आपकी? बस सेवा कोनी, 1 मिनट रुक जा भाई, फोन आ रहा है एक बार। हेलो, हाँ राम राम जी। ओहो जी, दिमाग तो उतर गई थी, बस 5 मिनट रुको, मैं इब्बे आया। हाँ, बस 5 मिनट में आप दोहरा लूँगा मैं। हाँ, ठीक है जी। अरे नेजा। हाँ भाई। मैं साली ने के घुमाना आया यार। हाँ। मैं तो भूल गया था। अच्छा। रिश्तेदार आ रहे हैं अपने, हाँ, हाँ। तो बस स्टैंड पे खड़े हैं। हाँ, हाँ। मैं उनने लेके आऊँ हूँ। हाँ, हाँ। एक काम करिए, वो रोटी काट के ले आओ ना घास की। हाँ, हाँ। साली घूमण जा रही है परली कानी, हाँ, हाँ। तो उसने तेरे गेले बिठा लाइए। ठीक से, ठीक से ना? मैं ले आऊंगा। हाँ, मैं जाऊँ, ध्यान रखिए। ठीक से, मैं ले आऊंगा। जान, इब क्यों पाछे खिंचाना रहा है? के कहूँ? अरे, एक्सक्यूज मी बोल दिया अरे। इंग्लिश में बोलना है? और इंग्लिश तो ये घणी प्रभावित हो है। फिर इस तक? नाम नूम बूझ लिए। जाऊँ फिर मैं? जाऊँ, जाडा चढ़ रहा तेरे मरे रे। बना काम। हाँ, बोल। वो तेरा नाम क्या है? के करेगा नाम का? शकल देखी अपनी, मोलड़। आपने किस तरह बेरा पाट्या जी, मेरा नाम मोलड़ है? बताण की के जरूरत, शकल तै बेरा पाट्या है। बणी के किमे बात सी? कोनी बणी यार। है मरे यार, मोलड़ का मोलड़। के करूँ तू बता यार। ये पार क्या गया? खेतड़ बन गया तू। इनमें के कमी है, नए सिमाए थे। नए सिमाए थे, न्यू छोरी पट्या करे के? जींस जांस गाड, नए जूते, बिचली मांग, ठीक सै। तो इब के करूँ? मन्ने तू छोड़ दिया था, जब मैं होंदा तो इतनी बार में पटा ल्यूं छोरी ने। रुक जा इब, मेरे बारे में सोच। तेरे बारे में सोच रखी है, बढ़िया न्यू ड्रेस पा, न्यू गच रहा फैंसी उसमें, ठीक सै। पीसे कड़े तै आवेंगे? तो पीसे की क्यों टेंशन ले रहा है? ठीक सै, चल, आजा, चलांगे। चल। आजा। हाँ। वो फार्मूला तो बता दे यार, के बतावै था तू उठै? न्यू कर। हाँ। तू चाल, मैं 5 मिनट पाछा आऊँ। और मेरी बात की हाँ भरी जाइए, ठीक सै? पर वो तो मैं भर लूँगा, देखिए तू आ जाइए। यो आया रे। ठीक सै, जाऊँ मैं? चल तू। ओ कम आग धर ल्या ना, जा। ल्याऊँ। ले, और के? हूँ बैठी आड़े है मी। तेरा नहीं, मैं काम धंधा कर दिए, हूँ बैठी रह। एगो लाट साहब सै, घरां ए कोनी बड़दा, न्यू कोनी बेरा कड़े जा रहा हो। ले, होक्का पी ले। अरे। माँ। हाँ बेटा। आ गया? हाँ, आ गया माँ। आ गया तेरा लाडला, घाल दे रोटी इसकै। रोटी तो खाऊंगा मैं, मन्ने ट्यूशन लगवाणा है। ट्यूशन लगवाणा है? स्कूल में पढ़ ले है, ट्यूशन लगवाणा है। बताइए माँ। तू न्यू बता, आजकल सारे बालक ट्यूशन लगवावैं हैं, यो के न्यारा लगवावै है? कै बजे तै पढ़ूं, न्यू बता दो। अरे इतना पढ़ै छोरा, दिन रात मेहनत करै है। अरे के ट्यूशन का झगड़ा कर रहे हो? आ रहा संदीप। आ गया। आ जा तू ही भाई। आ जा संदीप। तू यार ट्यूशन का झगड़ा कर रहा है, 2 दिन हो गए तेरी लेट फीस हो रही है, 20 रुपये तो जुर्माना लग गया। ओहो, फीस भी आ गई के? फीस दी ने 15 दिन होए हैं, बोला लेट फीस लाग गई। क्या लेट फीस लाग गई? तो 15 दिन कोनी, महीना हो लिया, ठीक सै, तेरा दिमाग हो लिया खराब है बुढ़ापा में। वो तो हमने कर दिया, वो तो कोनी होए। राकेश का बाबू, कित तै ल्यावांगे रुपये, अपणे पास है तो कोनी। पीसे तो देणे ही पड़ेंगे। ले भाई, तू पीसे ले। ला, रोटी तो मैं और अंदर दूं तेरी। ला, 2000 सै। 2000 में चल जा काम है। चल जाएगा। 30-40 रुपये मैं दे दूंगा मैं मास्टर ने, कोई बात नहीं। ठीक सै। जाओ तुम रोटी खा लो बेटा। ठीक सै, हम रोटी खा लेंगे, इब तो आ जाएगी, हाँ। चल, मैं भी खाऊंगा तेरे के लिए। तो ये बछड़ू सा गैल होया रहा है। राकेश का बाबू। हाँ। अपणे पर रुपये थे तो कोन्या। कड़ै डाका मार के ल्याया था रुपये ये, वो भी काचे काचे। डाका कड़ै मार के ल्याया, नेजे पे 2000 रुपये उधारी ल्याया था। नेजे पे? हाँ। अच्छा। और रामफल का ट्यूबवेल बुझा था, वो था तेल तेल पे चला लिए। इब इन बालकां तै बढ़ के, के देणे तो पड़ेंगे। या बात तो ठीक है सर। आगे पढ़ लिख के बन जाएगा तो बढ़िया हो जाएगा, नहीं म्हारे धक्के खांदा हांडेगा। ये तो है ही। चंद्रावल, सारे माँ बाप न्यू चाहवैं हैं कि मेरा बेटा बेटी की पढ़ लिख के बणे, और मैं भी ऐसा हूँ। तन्ने मजा आ रहा है मेरी बातां में? ठीक सै, ठीक सै, करे जाओ, करे भरे जा है, कर ले किमे काम धंधा, और मैं भी गाम में जाके आऊँ हूँ। ठीक सै ल्या, करूँ। तुम्हें देखे मेरी आँखें, इसमें क्या मेरी खता है? कत्ती ऐंडी लागै, न्यू रहा कर मोलड़। तो इब के ख्याल है मेरे बारे में? इब तो सोचना ही पड़ेगा तेरे बारे में। मैं पानी ले आऊँ। हाल क्या है मेरे दिल का? यार, के करां यार मैं? कड़े रह हुआ फिर, दिखदी कोनी। अरे, काम धंधा में बिजी हो रहा है, ये मत ना आ रहा तू, बात बनेगी। अरे, वाह, वाह, वाह। ठीक सै, मैं भी जाऊँ। दिल मेरा संभल जाए। अरे, रुक तो। के कहो था? मैं यार तेरे तै मिलना चाहूँ हूँ, तू मिलती भी कोनी। कल मेरा जन्मदिन है, कल मिलांगे। कल मिलांगे? हाँ, ये मैं जाऊँ। ठीक सै। अरे दाढ़ी बनवानी थी यार। भाई, ये के मोती बनवाना है, दाढ़ी बनवाओ, बैठ जाए, पर नंबर आ जाए, बनवा लिए। यार, इसने पाछे वो कर दिए, पहले मन्ने तगाजा है, एक बार मेरी बना दे। भाई, तगाजा इसमें भी सै। संदीप। हाँ भाई। सारे ढूंढे यार तन्ने मैं। अरे, मैं दाढ़ी बनवाना रहा। और दाढ़ी? चल, एक जरूरी काम है तेरे तै, चल। फिर पाछे बनवावां। हाँ, चल, चल, चल। तो बोल, इतना तगाजा करया था, के बात है? उसतै मिला मैं। अच्छा, फिर बनी के, किमें बात बूत है? बात तो बन गई, फिर उसका तड़के जन्मदिन है। अच्छा। तो गिफ्ट देना पड़ेगा यार। अरे गिफ्ट दे दे, वा फैशन की शौकीन है। हाँ। नई ड्रेस ल्या के दे दे। तो तू मेरे गेल्या चाल फिर। चाल। हाँ, चाल। आ जा। माँ। हाँ, बोल बेटा। एक बात कहनी थी। हाँ, बोल। मन्ने यार दोस्तां तै पार्टी देनी थी। क्यां की पार्टी रे? मैं दौड़ में जीत के कोनी आया था। हाँ। तो यार दोस्त मेरे पीछे पड़ रहे हैं। बता रे संदीप। 10 दिन पहले जीत के आया था ताई दिल्ली, मैं भी जा रहा था इसके गेल दौड़ में। जीत के तो आया था बेटा, तो ठीक सै फिर, घर नै बुला ले, चाय बना दूंगी, बिस्कुट भुजिया मंगवा दूंगी बेटा, और जब घणी करेंगे तो देखे खीर बना दूंगी। ताई, थारा जमाना कुछ और था, म्हारा मॉडर्न जमाना आ रहा, ठीक सै। अरे बेटा, म्हारा टाइम में यही होया करदे। ताई, वा हम हांसां बोलांगे, बतलावांगे सारे ढाल तै, ठीक सै, यार कोनी होया करा घरां पार्टी। शहर के बालक भी आवैंगे उसमें, आड़े काम कोन दे। ठीक सै तो भाई। मेरी बेइज्जती करेंगे, नहीं तो माँ तू ल्या दे ना। ठीक सै, ल्याऊं सूं, नू ना करे, ल्याऊं सूं। थामी पार्टी कर लो थारी भाई। बन गई बात। बन गई बात। आ गई। राकेश। हाँ माँ। ले बेटा, ये 1000 रुपये धरे थे। ले माँ। 500 रुपये दूध के बणे हैं और 500 रुपये में फालतू ल्याई थी। मेरी दवाई खत्म हो रही काल की। चला लूँगा काम इनमें तो। ठीक सै बेटा। चलां? चल भाई, चलांगे। अच्छा, तो पी लो। ना, चाह कोन पींदे हम। ये तो पार्टी करांगे ताई हम। ठीक सै भाई, थामी पार्टी करो थारी। रे ओ बेहूदी, तळै कोनी बैठ्या करे हैं। अरे राकेश का बाबू, मेरे हाड गोडे कोन चालदे। ना चालदे। बैठ गई मैं तो उरे। और पर्ची दे, पीसे दे, भिवानी जाऊं, दवाई ले दूंगा तेरी। राकेश का बाबू, मैं तो कूड़ा गेरण गई थी, पीसे के रखड़ेगी रे। तो निरे ये काम करेगी, और किते गूठा टेकूंगा, तेरी दवाई तो लेणी पड़ेगी। तो चाह तो पी ले ले। पी राखी चाह, मैं कोनी पींदा। बुढ़ा, बुढ़ा सै के? मेरे जीजा तो कोनी, के काम था? तेरा जीजा के मन्ने फूकणा है, तेरे तै काम था। के काम था? ले, तेरा जन्मदिन के ऊपर राकेश ने गिफ्ट दिया है। गिफ्ट दिया है? हाँ। बढ़िया है। ठीक सै, मैं जाऊँ। ठीक है, गेट बंद कर दिए। के भेजा है? पैंट बुशर्ट तो मेरे पसंद की आई है, पहन के आऊँ। तुम्हें देखे मेरी आंखें, इसमें क्या मेरी खता है? हाल क्या है मेरे दिल का, ये तो बस मुझको पता है। यार संदीप, मेरा तो काम करना जी कोनी करता यार। यार, काम तो करना पड़ेगा, ठीक सै, हमने ठेका ले रखा 4000 रुपया में, 2000 तेरे बंडा दे, 2000 मेरे है। बाकी एक बात है संदीप। के? ये तेरे भाई का ब्याह हो जाएगा। अरे मेरे भाभी आ जाएगी कहना यार। और दो बालक हो जाएंगे। देखो, दो तै ज्यादा नहीं करां आपां, क्योंकि महंगाई का टाइम है। महंगाई का टाइम सही का है, खर्चा कोनी पड़दा यार। हाँ, बाकी तू खिला तो लेगा? भाई खिला लूंगा, बाकी मुत्ता मातांगे ना, वो मेरे पे उठा कोनी जाओ भाई। मुत्तण नै यार, वो कित जाएंगे यार? हाँ, यार। अपने में मुत्तेंगे। अरे एक काम कर लिए, एक नै मैं खिलाऊंगा, एक नै तू खिला लिए। तो आपां नै खिलाणे हैं, और के वा खिलावेगी यार? या तो है। बेरा के मेरे एक मोलड़ फंस रहा है। आज मेरा जन्मदिन था, कपड़े भी उसने दुआए, पैंट बुशर्ट। हाँ। और दो दिन तेरे फोन में रिचार्ज कोन करवाया था के? हाँ। वो उस मोलड़ ने करवाया था। चल ठीक सै, ले जी चल। हूँ तो मेरी है ना। तेरे विश्वास कोनी के सुंदर है? तेरी कसम, तेरी हूँ। पूजा बरगी आवाज है। यार, तू सारी हाण पूजा के सुपने में खोया रहा, पूजा है, पूजा है यार। बस तेरी कसम, पूजा की आवाज लाग यार। अड्डा पे के करण आवैगी यार वा? अरे काका, मैं इस आवाज नै भूल कोन सकदा। तू पागल होगा उसके चक्कर में, या बताऊं मैं तन्नै। चल, देखांगे। चल तो। हो। ना जाए कहीं तू मुझसे जुदा, हो ना जाए कहीं तू मुझसे जुदा, हो ना जाए कहीं। संदीप भाई। हाँ भाई। तू क्यों रोवै है? भाई तू रोवै, मेरा कच्चा कच्चा मन है। गई यार मन्नै छोड़ के। मन्नै छोड़ के गई यार। भाई राकेश, मन्नै इनके सारे गुणां का बेरा था। मैं तेरे तै न्यू कोनी कही, न्यू जाणै का भाई राकेश मन्नै टोकै है। के कहूँ यार, मैं के करूँ, समझ में कोनी आंदा यार। मेरे गेल ऐसा क्यों करे यार इसने? अरे तेरे तै मैं नाटूं ना, मैं तन्नै गोली बरगा लागूं भाई। बात तो तेरी ठीक है संदीप। न्यू कर भाई राकेश, रोवै ना, चल चलांगे। माँ की दवाई भी लेके जाणी है। बात सुण भाई, यो ठेकेदार तो 10 दिन में रुपये देगा। चल एक मिस्त्री है जाण पिछाण का, उस गेल बात करांगे। चल। चल तो। मिस्त्री। हाँ भाई। काम तो कर दिया। अच्छा। वो म्हारी दिहाड़ी। ले भाई, 500 रुपये। ठीक सै। 500 तो के हो है? 800 थे रे मिस्त्री दोनों आगे। भाई, कल दे देंगे ना। और काम तो कोनी चालै। कोनी, डॉक्टर नै उधार की कह देंगे यार। हाँ, कल कर देंगे भाई, तेरा हिसाब कर देंगे, कल कर देंगे। इब कोनी? ना, इब कोनी भाई। चलो ठीक सै तो। ठीक सै भाई। आजा। माँ, ये दवाई ले माँ। अरे तेरा हाथ क्यों रही हो रे? अरे तू तो पार्टी की कहवै था, पार्टी करूँ। ना पूछो माँ। अरे क्या हाल बना रख्या बेटा तन्नै यो? हैं? अरे मन्नै किमे बताओ भी कि के बात होगी? राकेश, न्यू ना करे बेटा। ताई, आज तेरा बेटा जा। ना किमे कोनी ताई। न्यू ना करे बेटा रे। अरे मन्नै बता तो द्यो के बात होगी। भटक गया था माँ। अरे किमे तो बता द्यो, के बात होगी रे? तू न्यू माड़ा मन कर रहा, इतना रोण लग रहा रे तू। माँ, किमे ना पूछे मेरे तै। माँ, किमे ना पूछे। मैं भी उल्टा आ गया घर में। उल्टा आ गया माँ। अरे संदीप, तू तो बता दे बेटा, के बात होगी रे, के हो गया इसा? किमे कोनी ताई। हैं? किमे बात कोनी। माँ, इब मैं थारी दोनों की पूरी सेवा करूँगा। ठीक है बेटा, बस तू न्यू ना करे, न्यू ना करे, बस चुप हो जा। सेवा करूँगा मैं। ठीक है बेटा, तू ही सेवा करेगा, और कौन करेगा रे? बस न्यू ना करे, बस। बहुत दुख दी। बस तू चुप हो जा। भाई, मेरे तो समझ में आ ली कि माँ बाप तै बढ़ के किमे भी कोनी। और ये चार दिन के चोचले होए छोरी छारियां के, इसके चक्कर में अपने माँ बाप गेल्यां धोखा ना करो। ये मेरी माँ की दवाइयां की जरूरत थी, अर मन्नै इसको ना इग्नोर करके अर मैं अपने चाल पड़्या किते, लेकिन उल्टा उठै आया, उसके चरणां में आया। तो भाई, थारे तै भी या कहवां, कोई एक आध नै तो शिक्षा मिलेगी इस बात तै। तो भाई गौर करियो, माँ बाप तो माँ बाप हों। जय हरियाणा, जय हरियाणवी।